भक्तों, आज शुक्रवार के दिन हम आपको धन और ऐश्वर्य की देवी माँ लक्ष्मी जी का एक बहुत ही ज्यादा चमत्कारी और अचूक महामंत्र सुनाने वाले हैं, जिसके प्रतिदिन एक माला यानी 108 बार जाप या श्रवण से आपके जीवन में जो धन की कमी बनी रहती है वह पल भर में ही दूर हो जाएगी। इस दिव्य मंत्र के श्रवण से आप अपने जीवन को समृद्ध बना सकते हैं। शुक्रवार का दिन माँ लक्ष्मी को समर्पित है। इस दिन माँ लक्ष्मी की विधिवत पूजा और मंत्र श्रवण से भक्तों के जीवन में धन की कमी दूर हो जाती है। इससे घर में सुख शांति और समृद्धि का आगमन होता है। माँ लक्ष्मी को धन और समृद्धि की देवी बताया गया है। माँ लक्ष्मी को प्रसन्न करने के लिए यह मंत्र एक सिद्ध मंत्र है। तो प्रिय भक्तों, आइए माँ लक्ष्मी के इस महामंत्र को सुन लेते हैं। एक बात ध्यान में रखना कि मंत्र पूरा 108 बार या इससे ज्यादा सुनना है, मतलब कि इस वीडियो को पूरा सुनना है। सुनते सुनते आप ध्यान मग्न हो जाएंगे। आप अपनी दुकान या घर पर कहीं भी इस मंत्र को सुन सकते हैं। हम आशा करते हैं कि आपको शीघ्र ही लाभ मिलेगा। अगर आपको हमारा यह वीडियो पसंद आए तो एक लाइक जरूर करिएगा। हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करिएगा। कमेंट में जय मां लक्ष्मी लिखकर अपनी उपस्थिति जरूर दिखाइएगा। अब मंत्र श्रवण करें। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। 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 ह्रीं ह्रीं श्रीं
महालक्ष्मै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः।
ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं
महालक्ष्मै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं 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 महालक्ष्मै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं
महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ह्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः।